या रसूल अल्लाह वाला आलिका व सहाबिका या रहमतल लिल आलमीन। बिरादरान इस्लाम, इन महफिल जाम और सदर महफिल पीरे तरीक़त रहबर शरीयत फ़ख़्र आले सुन्नत हज़रत क़िबला साईं दिलबर साईं मद्दज़िलुल आली जन साईं जन जा शहज़ादा स्टेज ते वेठल सादाते किराम उलमाए किराम हुफ़ाज़े इज़ाम सारी सिक मोहब्बत इश्क वारी जमायत की अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाह। ये साईं जी शफ़क़त मेहरबानी फरमाईदन वाइज़ ऐं सुहिणो बयान संदन जो थींदो। बस अर्ज़ यो करणो त अल्लाह ताला असांजे जमायत अहले सुन्नत जो इहो इत्तिफ़ाक़ मोहब्बत ऐं बधी बरक़रार रखे। अज अल्हम्दुलिल्लाह इन जाए ते पहुंचण सां दिली सुकून मिलियो आहे। छाजे कर असां त अल्हम्दुलिल्लाह इहा सारी गफ़ारी जमायत आहे, पर जेको भी या रसूल अल्लाह चवण वारो बा असां ई तव्हां सभिनी जो मरकज़ मदीनो तय्यबा आहे। भली कहिड़े भी शहर में रहूं, केड़े भी बुजुर्गाने दीन असां वास्तो रखूं, मगर असां जमायत अहले सुन्नत हक़ या रसूल अल्लाह चवण वारन जो मरकज़ मदीनो सभिनी जी इहा ही कोशिश आहे त हिन उम्मत मां को आशिक़े रसूल पैदा थे, को सहाबा जे मोहब्बत वारो पैदा थे, को आल बैत जे अदब वारो पैदा थे, को औलियाए किराम जे निस्बत वारो पैदा थे। अल्हम्दुलिल्लाह ये तवां असां जो कोशिशूं अज यो रंग लातो तने जो अल्हम्दुलिल्लाह हिते जेको पहुचंदो इंशाअल्लाह दिल बागो बहार बणजी वेंदी। अल्लाह ताला कुरान करीम में फरमाए तो वरफाना लक ज़िक्रक, ऐ मुजा महबूब अवां जे वास्ते अवां जे ज़िक्र के बुलंद फरमायो बा। इन जो मकसद यो ही आहे। अल्लाह ताला फरमाए तो मुजा महबूब तू को आदम सफीउल्लाह नहीं, तू इब्राहिम खलीलुल्लाह नहीं, मूसा कलीमुल्लाह नहीं, तू त मुजो वो महबूब आई जो लौला कलमा खलक़तुल अफलाक। मुजा सोना तू जे कर सत तबका जमीन जा, सत तबका आसमान जा, लोहो कलम अर्शे मौला फलक कायनात जो ज़र्रो ज़र्रो जे जो खालिक रब है, जे जे सदके पैदा दिया वो तो असां जो रबर मदीने रो गोट। अल्लाह ताला फरमाए तो तमुजा महबूब जाते मुझो जिक्र हुंदो, ताते तुझो जिक्र हुंदो, जाते मुझी सना हुंदी, ताते तुझी सना हुंदी। या कायनात फना थी वेंदी, रब जे नाले वारो न हुंदो। मुसलमानों मुबारक हो जे सोने से कलमो पढ़ो त उन्हें महबूब जो जिक्र अञा जारी हुंदो। बस ये लफ्ज़ चई करे आजिज़ पंहिंजी जाइ वठे तो दिली तरह असांजी दिल खुश थी आहे जो अल्लाह ताला जंहिं जवान जे आस्थाने ते असां तव्हां पहुताऊं, अल्लाह ताला उनके अदब नसीब कयो आहे, हर एक के अता फरमाए। असां ॾिसंदा आहियूं जंहिं वक़्तु असांजे महबूब रहनुमा हादीए पेशवा आले नबी औलाद अली वक़्त जे बहादुर कलंदर सोने कंबर वारे जवान सां मिलंदा आहिनि त कमाल अदब सां मिलंदा आहिनि। इहो ही अदब आहे जन अदब तन नसीब। अल्हम्दुलिल्लाह असां अजज़न जी दुआ है अल्लाह कंदो इन जवान जो फैज़ ॾींहों ॾींहुं वधंदो ई वधंदो रहंदो। ऐं फ़क़ीरो असां दिली तरह ॾाढा ख़ुशि आहियूं ऐं सुन्नत जमायत वारनि खे करणु बि ईअं खपे, को राज़ी रहे को नाराज़ रहे। बाक़ी आजिज़ हर एक सुन्नत जमायत जे बुज़ुर्ग सां मोहब्बत कंदो बा, अक़ीदत कंदो बा, इंशाअल्लाह ताला इहा अक़ीदत हलंदी हलंदी रहंदी। वो भाए न भाए उन
कॾहिं पहुचंदो पर अल्हम्दुलिल्लाह अॼु बेअदब ॾिसो था केतिरो ज़ोर शोर सां कमु कनि था पिया हर तरह जा हरबा हलाइनि था पिया पर असां त ख़ुशि थियूं न असांजे हिन मेहर जमा मेहर शहर में अल्हम्दुलिल्लाह इश्क ऐं मोहब्बत वारो हिकिड़ो मर्कज़ अञा वधी पियो आहे इंशाअल्लाह ताला ये निस्बतूं ऐं मोहब्बतूं क़ाइम ऐं दाइम हूंदियूं साईं जन खे बर्ज़ कंदासीं असांजे लाइ बि हमेशह दुआगू रहनि इदारनि जे लाइ रहनि असांजी जामे मस्जिद मरकज़ी जा मुतवली उतां जा मुदर सभु वेठा आहिनि सोना सैयद पीर तरीक़त रहबर शरीयत हज़रत साईं सैयद हाफ़िज़ फ़कीर मोहम्मद शाह बादशाह जेको बि सॼी सुन्नत जमात जो दुआगू आहे हज़रत क़िबला साईं सैयद मोहम्मद शाह असांजे जमात अहले सुन्नत जा अमीर आहिनि असांजे उस्तादनि जा साहिबज़ादा हज़रत क़िबला साईं हाफ़िज़ अहमद ज़हीन मंसी साहिब अल्हम्दुलिल्लाह इहो ई ॻाल्हि तव्हांखे अर्ज़ु करणो आहे त जिथे बि सुन्नत जमात जो प्रोग्राम ॿुधो उते पुछा न कयो अर्ज़ु इहो कयो त हिते पहुचंदासीं असांखे इश्क़ मुस्तफ़ा जी ख़ुशबू मिली इंशाअल्लाह ताला असांखे